خواہش نہیں ہے، یہ دنیا میری فرمائش نہیں ہے، میں تیرے خواب واپس کر رہا ہوں، میری آنکھوں میں گنجائش نہیں ہے، میری آنکھوں میں گنجائش نہیں۔ خلدآباد دل کو تیری خواہش پہلی بار ہوئی، دل کو تیری خواہش پہلی بار ہوئی، اس صحرا میں بارش پہلی بار ہوئی۔ آج کا موسم دیکھا آپ نے کتنی طوفانی بارش تھی، میں تو دل کو تیری خواہش پہلی بار ہوئی، اس صحرا میں بارش پہلی بار ہوئی، اس صحرا میں بارش پہلی بار ہوئی، اس صحرا میں بارش پہلی بار ہوئی۔ آنکھوں مانگنے والے ہیرے موتی، دل کو تیری خواہش پہلی بار ہوئی، اس صحرا میں بارش پہلی بار ہوئی۔ مانگنے والے ہیرے موتی مانگتے ہیں، مانگنے والے ہیرے موتی مانگتے ہیں، اشکوں کی فرمائش پہلی بار ہوئی۔ مانگنے والے ہیرے موتی مانگتے ہیں، اشکوں کی فرمائش پہلی بار ہوئی۔ ڈوبنے والے ایک ایک کر کے آ جائیں، دریا میں گنجائش پہلی بار ہے۔ ڈوبنے والے ایک ایک کر کے آ جائیں، ڈوبنے والے ایک ایک کر کے آ جائیں۔ بہت شکریہ، آپ نے مجھے دعاؤں سے نوازا۔ اس صحرا میں بارش پہلی بار ہوئی، ڈوبنے والے ایک ایک کر کے آ جائیں، دریا میں گنجائش باغی۔ ادھر سے کچھ دوست میرے جب سے میں دیکھ رہا ہوں کہ کافی وہ ہلا گلا کر رہے ہیں، کچھ چیخ رہے ہیں، چلیے خیر ان کی محبت ہے، لیکن میں پھر بھی کہنا چاہتا ہوں کہ باغی ہوئے دھارے کی طرف دیکھ رہا تھا، باغی ہوئے دھارے کی طرف دیکھ رہا تھا، طوفان کنارے کی طرف دیکھ رہا تھا۔ دنیا کو میرا ایک اشارہ ہی تھا کافی، میں تیرے اشارے کی طرف دیکھ رہا تھا۔ باغی ہوئے دھارے کی طرف دیکھ رہا تھا، ہوئے دھارے کی طرف دیکھ رہا تھا، طوفان کنارے۔ میں بول رہا ہوں، آپ سنیں سر، آپ سنیں، تالیاں بجائیں، دعائیں کریں۔ بہت اچھا مشاعرہ چل رہا ہے، بہت اچھا، مبارکباد ہے حفیظ بھائی، عمران بھائی، دونوں کو مبارکباد، اور اس کمیٹی کے صدر یہاں پر موجود ہیں، مشاعرہ کمیٹی کے صدر، ان تمام لوگوں کو مبارکباد پیش کرتا ہوں کہ باغی ہوئے دھارے کی طرف دیکھ رہا تھا، طوفان کنارے کی طرف دیکھ رہا تھا۔ دنیا کو میرا ایک اشارہ ہی تھا کافی، میں تیرے اشارے کی طرف دیکھ رہا تھا۔ پھینکا ہوا کسی کا نہ چھینا ہوا ملے، پھینکا ہوا کسی کا نہ چھینا ہوا ملے، مجھ کو میرے نصیب کا لکھا ہوا ملے۔ پھینکا ہوا کسی کا، پھینکا ہوا کسی کا نہ چھینا ہوا ملے، پھینکا ہوا کسی کا نہ چھینا ہوا ملے، مجھ کو میرے نصیب کا لکھا ہوا ملے۔ رونے کا بھی ثبوت عدالت کو چاہیے۔ امتیاز میں بہت نازک مضمون پیش کر رہا ہوں، نہیں بھائی آپ کی بھی توجہ چاہوں گا۔ پھینکا ہوا کسی کا نہ چھینا ہوا ملے، مجھ کو میرے نصیب کا لکھا ہوا ملے، رونے کا بھی ثبوت عدالت کو چاہیے، آنسو ہمارے گال پہ ٹھہرا ہوا ملے۔ کیا نازک خیال ہے، بہت نازک ہے۔ رونے کا بھی ثبوت عدالت کو چاہیے، پھینکا ہوا کسی کا نہ چھینا ہوا ملے، مجھ کو میرے نصیب کا لکھا ہوا ملے، رونے کا بھی ثبوت عدالت کو چاہیے، آنسو ہمارے گال پہ ٹھہرا ہوا ملے۔ اس طرح تلخ نوائی سے نہیں چلتا ہے، کام دنیا میں برائی سے نہیں چلتا ہے، پیار زندہ ہے زمانے میں بھرے لوگوں سے، پیار کا نام لڑائی سے نہیں چلتا۔ اہلیہ نے خلدآباد مثال ہے اس کی، کہا گیا ہے کہ خلدآباد میں ابھی تک کوئی ہنگامہ برپا نہیں ہوا، جو فتنہ و فساد ہمارے ملک میں ادھر ادھر ہوتے ہیں، وہ خلدآباد کی پاک سرزمین کو اللہ تعالیٰ نے فتنہ و فساد سے بھی پاک رکھا ہوا ہے۔ میں چاہتا ہوں کہ پوری دنیا خلدآباد پر جائے، پوری دنیا خلدآباد پر جائے۔ آپ کو بہت مبارکباد۔ اس طرح تلخ نوائی سے نہیں چلتا ہے، کام دنیا میں برائی سے نہیں چلتا ہے، پیار زندہ ہے زمانے میں بھرے لوگوں سے، پیار کا نام لڑائی سے نہیں چلتا ہے، میرے بچوں کی عبادت بھی ہے اس میں شامل، گھر فقط میری کمائی سے نہیں چلتا ہے، میرے بچوں کی عبادت بھی ہے اس میں شامل، میرے بچوں کی عبادت بھی ہے اس میں شامل۔ مجھے بچوں پر شعر یاد آ گیا کہ اس طرح تلخ نوائی سے نہیں، ستارے اور قسمت دیکھ کر گھر سے نکلتے ہیں، ستارے اور قسمت دیکھ کر گھر سے نکلتے ہیں، جو بزدل ہیں مہورت دیکھ کر گھر سے نکلتے ہیں، ستارے اور قسمت دیکھ کر گھر سے نکلتے ہیں، جو بزدل ہیں مہورت دیکھ کر گھر سے نکلتے ہیں۔ ہمیں لیکن سفر کی مشکلوں سے ڈر نہیں لگتا کہ ہم بچوں کی صورت دیکھ کر گھر سے نکلتے ہیں۔
हमें लेकिन सफर की मुश्किलों से डर नहीं, अब के हम डर के रसूमात करके देखते हैं। इम्तियाज भाई, अब के हम डर के रसूमात करके देखते हैं, बीच वालों के बिना बात करके देखते हैं। अब के हम डर के रसूमात हुआ भाई, अब के हम डर के रसूमात करके देखते हैं, बीच वालों के बिना बात करके देखते हैं। इससे पहले कि कोई फैसला तलवार करे, आखिरी बार मुलाकात करके देखते हैं। इससे पहले कि कोई इस तरह तल्ख नवाई से नहीं चलता है, काम दुनिया में बुराई से नहीं चलता है, प्यार जिंदा है जमाने में भले लोगों से, प्यार का नाम लड़ाई से नहीं चलता है। मेरे बच्चों की इबादत भी है इसमें शामिल, घर फकत मेरी कमाई से नहीं चलता है। गंदगी रूह के अंदर है, इसे खत्म करो, सिर्फ बाहर की सफाई से नहीं चलता है। गंदगी रूह के अंदर है, गंदगी रूह के अंदर है, इसे खत्म करो, सिर्फ बाहर की सफाई से नहीं चलता है। दिल किया, दर्द किया, जान किया है मैंने, दिल किया, दर्द किया, जान किया है मैंने, आपको कितना परेशान किया है मैंने। आपको तो सब याद है मेरी जान, क्या बात है, ये मेरे लिए बहुत इज्जत की बात है, बहुत शुक्रिया, आप बहुत बहुत अच्छा शेर सुन रहे हैं। दिल किया, दर्द किया, जान किया है मैंने, आपको कितना कितना परेशान किया है मैंने। और इतना मगरूर न बन, मुझको समय कहते हैं, इतना मगरूर न बन, मुझको समय कहते हैं, बादशाहों को भी दरबान किया है मैंने। इतना मगरूर न बन, इतना मगरूर न बन, मुझको समय कहते हैं, बादशाहों को भी दरबान किया है मैंने। कह रहे थे जमीर भाई, कह रहे थे कि वतन के लिए जान देनी, कह रहे थे कि वतन के लिए जान देनी है, आपके नाम का ऐलान किया है मैंने। कह रहे थे कि वतन के लिए जान देनी है, मुझे इतना न हैरानी, मुझे जहां से शेर याद आ रहा है मैं सिर्फ शेर सुना रहा हूँ जी। हाँ पढ़ूंगा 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 जी जी पढ़ूंगा जी। सुनिएगा शेर सुनाता हूं आपके। मुझे इतना न हैरानी में डालें, मुझे इतना न हैरानी में डालें, जरा सा जहर भी पानी में डालें, मुझे इतना न हैरानी में डालें, जरा सा जहर भी पानी में डालें, हम अपने मसले खुद हल करेंगे, किसी को क्या परेशानी में डालें। हम अपने मसले खुद हल करेंगे, किसी को क्या परेशानी में डालें। बहुत ज़ोमे वफादारी है तुमको, तुम्हारा नाम कुर्बानी पे डालें। बहुत ज़ोमे वफादारी है तुमको। अच्छा लग रहा है आपको? तीर दिल के पार भी हो जाएगा, जख्म खुशबूदार भी हो जाएगा। आप हमसे दोस्ती तो कीजिए, धीरे धीरे प्यार भी हो जाएगा। दोस्तों बहुत बहुत अच्छा, एक गजल के 2-3 शेर, तमाम शेर मैं अहलियान खुदाबाद के कदमों में रख रहा हूँ और मेरे भाई अवेश भाई और इमरान भाई इनके हवाले से पढ़ना चाहता हूँ। मतलब पढ़ता हूँ कि मतलब उसका ये है कि इश्क में अपनी वफाओं का सिला मांगता हूँ, इश्क में अपनी वफाओं का सिला मांगता हूँ, आज मैं तुझसे बस एक जख्म नया मांगता हूँ। इश्क में अपनी वफाओं का सिला मांगता हूँ, आज मैं तुझसे बस एक जख्म नया मांगता हूँ। तुझको आएगी हंसी सादा मिजाजी पे मेरी, देख मैं जहर फरोशों से दवा मांगता हूँ। तुझको आएगी हंसी सादा मिजाजी पे मेरी, तुझको आएगी हंसी सादा मिजाजी पे मेरी, देख मैं जहर फरोशों से दवा मांगता हूँ। रोशनी चाहिए थोड़ी सी अंधेरे के लिए, मैं कहाँ आपसे सूरज का पता मांगता हूँ। रोशनी चाहिए थोड़ी सी अंधेरे के लिए, मैं कहाँ आपसे सूरज का पता मांगता हूँ। बुजुर्गों की ये सरजमीन और मेरा ये शेर कि मैं कहाँ आपसे सूरज का पता मांगता हूँ। उसकी रहमत का ठिकाना ही नहीं, लेकिन मैं अपनी औकात में रहकर ही दुआ मांगता हूँ। उसकी रहमत का ठिकाना ही नहीं, लेकिन मैं अपनी औकात में रहकर ही, अपनी औकात में रहकर ही दुआ मांगता हूँ। वो तो अच्छा है गजल तेरा सहारा है मुझे, क्या कहने हैं, वो तो अच्छा है गजल तेरा सहारा है मुझे, वरना फिक्रों ने तो बस ढेर क्यों मारा है।
वो तो अच्छा है गजल तेरा सहारा है मुझे, वरना फिक्रों ने तो बस घेर के मारा है मुझे। जिसकी तस्वीर में कागज पे बना भी न सका, उसने मेहंदी से हथेली पे उतारा है मुझे। जिसकी तस्वीर में कागज पे बना भी न सका, उसने मेहंदी से हथेली पे उतारा है मुझे। गुलदाबाद गैर के हाथ से मरहम मुझे मंजूर नहीं, तुम अगर जख्म भी दे दो तो गवारा है मुझे। गैर के हाथ से मरहम मुझे मंजूर नहीं, तुम अगर जख्म भी दे दो तो गवारा है मुझे। बहुत शुक्रिया दोस्तों। आइए वो नज़्म आपकी बेहद फरमाई। आप जानते हैं, आप सब जानते हैं कि मैं बहुत बचपन में अल्लामा इकबाल को बहुत सुना करता था और ये सारी चीज़ें, तो मैं सोचा करता था कि हमारी ये कौम उम्मत मुस्लिमा दुनिया के गोशे गोशे में, भैया जरा सी खामोशी दोस्तों, दुनिया के गोशे गोशे में ज़लील और ख़ार क्यों हो रही है, इसकी रुसवाई का सबब क्या है। ये सबब जब जानने की मैंने कोशिश की और अपने माबूद से, अपने बनाने वाले से दुआ की, तो उसने एक नज़्म का तोहफा मुझे अता किया। नज़्म आपके हवाले। ये नज़्म क्या है, एक मिशन है कि पूरी दुनिया में आज इसको सुना जा रहा है। नज़्म है खुदा का सवाल। पढ़ता हूँ कि मेरे रब की मुझ पर इनायत हुई, मेरे रब की मुझ पर इनायत हुई, कहूँ भी तो कैसे इबादत हुई। मेरे रब की मुझ पर इनायत हुई, कहूँ भी तो कैसे इबादत हुई। हकीकत हुई जैसे मुझ पर आया, अलम बन गया है खुदा की ज़बान। मेरे रब की मुझ पर इनायत हुई, कहूँ भी तो कैसे इबादत हुई। हकीकत हुई जैसे मुझ पर आया, अलम बन गया है खुदा की ज़बान। मुखातिब है बंदे से परवरदिगार, मुखातिब है बंदे से परवरदिगार। तू हुस्ने चमन, तू ही रंगे बहार, तू मेरा जे फन, तू ही फन का सिंगार। मुसव्विर हूँ मैं, तू मेरा शाहकार। मुखातिब है बंदे से परवरदिगार, तू मेरा जे फन, तू ही फन का सिंगार। मुसव्विर हूँ मैं, तू मेरा शाहकार। ये सुबह, ये शामें, ये दिन और रात, ये रंगीन दिलकश हंसी कायनात, तो जिन्नात में किया है तुझे अशरफुल मखलूकात। मेरी अज़मतों का हवाला है तू, तू ही रोशनी है, उजाला है तू। फरिश्तों से सजदा भी करवा दिया कि तेरे लिए मैंने क्या ना किया। ये दुनिया जहां बज़्म आराइयां, ये महफिल, ये मेले, ये तन्हाइयां। फलक का तुझे शामियाना दिया, ज़मीन पर तुझे आबुदाना दिया। मिले आप शारों से भी हौसले, पहाड़ों में तुझको दिए रास्ते। ये पानी हवा और ये शम्सो कमर, ये मौजे रवा, ये किनारा भंवर, ये शाखों पे गुंजे चटकते हुए, फलक पे सितारे चमकते हुए। ये शाखों पे गुंजे चटकते हुए, फलक पे सितारे चमकते हुए। ये सबसे, ये फूलों भरी प्यालियां, ये पंछी, ये उड़ती हुई तितलियां। ये शोला, ये शबनम, ये मिट्टी, ये संग, ये झरनों के बजते हुए जल तरंग। ये झीलों में हंसते हुए से कमर, ये धरती के मौसम की लिखी कसम। फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। तो अपने रब की कौन कौन सी नेमतों को झुकलाओ। ये शोला, ये शबनम, ये मिट्टी, ये संग, ये झरनों के बजते हुए जल तरंग। ये झीलों में हंसते हुए से कमल, ये धरती पे मौसम की लिखी गजल। ये सर्दी, ये गर्मी, ये बारिश, ये धूप, ये चेहरा, ये कद और ये रंगो रूप। दरिंदों चरिंदों पे काबू दिया, तुझे भाई देकर के बाजू दिया। बहन दी तुझे और शरीके सफर, ये रिश्ते, ये नाते, घराना, ये घर, ये औलाद भी दी, दिए वालिदैन। अलिफ लाम मीम ये अक्लो ज़हानत, शऊर और नजर, ये बस्ती, ये सहरा, ये खुशकी, ये तर, और उस पर किताबे हिदायत भी दी, नबी दी उतारे शरीयत भी दी। गरज के सभी कुछ तेरे लिए, बता क्या किया तूने। बहुत खूबसूरत